सिंध वीएन टीवी तां आऊं आहियां तव्हांजो पंहिंजो मशकूर फलकारो। सलाम क़बूल कंदा। मोज़िज़ नाज़रीन, इंसान हिन धरतीअ ते आज़ादी सां जनम वरितो ऐं पोइ अॻिते हली मुख़्तलिफ़ इर्तिक़ाई मरहला तय कंदे हू समाज जो हिसो बनियो ऐं उन खां पोइ हू तबक़ाती विरासत जे नतीजे में ग़ुलामी में बि आयो ऐं आज़ादी जा मज़ा बि माणिया। हाणे पाण खे इहो ॾिसणो आहे त आज़ादी आहे छा। शाह साईं इन आज़ादी ते ॾाढो ज़बरदस्त बैत चयो आहे त पखे मंझ पदमणी कर ॾे वरा का विज, जहिड़ी सूरत सिज तहिड़ी मूरत मारवी। यानी मारवी जॾहिं अञा उमिरि जे क़ैद में क़ैदी नाहे थी, बांदी नाहे बणी, उहा मारवी जेका पखे में रहे थी, आज़ाद फ़िज़ाउनि में घुमे थी, हुनखे झलींदड़ ऐं पलींदड़ को बि नाहे, त उन मारवी जी सूंहं, उन मारवी जो हुसन ईअं आहे जीअं सिज। शाह साईं सिज जो इन करे हिन में मिसाल ॾिनो आहे त सिज हिकु अहिड़ी शइ आहे जंहिंॾे को बि माण्हू अखि खणी निहारे नथो सघे, ऐं जेकॾहिं उन सिज ॾे निहारींदो त उनजी नज़र मुतासिर थींदी ऐं हू निहारे न सघंदो। माना हिकिड़ी दया, यानी उन मारवी जेका आज़ाद मारवी आहे उनजे हुसन में सिज जेतिरी दया आहे, यानी का बि अखि हुन ॾे निहारे नथी सघे। पखे मंझि पदमणी ॾे वरा का विज, यानी विज विझे चमकाट आहे। पखे मंझि पदमणी ॾे वरा का विज, जहिड़ी सूरत सिज तहिड़ी मूरत मारवी। पर उहा मारवी जॾहिं वरी उमिरि जे क़ैद में बंदी थिए त उन वक़्तु शाह साईं उन ई मारवी जी ज़बानी चवराए थो त सूंहं विञायम सूमरा, मेरो मोह थियोम, वञण तित पियोम जित हलण नाहे हुसन री। यानी हिकिड़ी सिज जी दया रखंदड़ मारवी जॾहिं क़ैद थी थिए, जॾहिं ग़ुलाम थी थिए, त हुनजो उहा हुसन, हुनजी उहा दया सॼी ख़तमु थी वञे। त हर उहो माण्हू, हर उन माण्हू खे असीं आज़ादु छॾे सघूं था जेको पंहिंजी मर्ज़ी मूजिबि जी वड़ेसि थी करे सघे। हुनजी मर्ज़ी मूजिबि संदसि अमल खां केर बि खेसि न रोके ऐं हू मुकमल नमूने सां पंहिंजे तख़लीक़ी सघ जो मुज़ाहिरो करे। हुनजी पंहिंजी मर्ज़ी हले, हू पंहिंजी मर्ज़ी मूजिबि सोचे, पंहिंजी मर्ज़ी मूजिबि करे, पंहिंजी मर्ज़ी मूजिबि उथे, पंहिंजी मर्ज़ी मूजिबि वेहे, पंहिंजी मर्ज़ी मूजिबि खाए, पंहिंजी मर्ज़ी मूजिबि पीए, त उहो माण्हू आज़ादु आहे। पर जेकॾहिं उन माण्हू जी मर्ज़ी नथी हले त उहो माण्हू ग़ुलाम आहे, यानी उहो ॿिए जी मर्ज़ी ते हले थो। अहिड़े नमूने सां माण्हू गॾिजी क़ौमूं थियूं ठहनि। हर उहा क़ौम आज़ादु आहे जेका पंहिंजी मर्ज़ी मूजिबि क़ानून ठाहे, जेका पंहिंजी मर्ज़ी मूजिबि निज़ाम ठाहे, उन में रहे, जेका पंहिंजे समाज लाइ जी बहितर सम्झे तीअं करे, ऐं उनखे ॿाहिरां को बि माण्हू चवंदड़ न हुजे, का बि अहिड़ी ताक़त चवंदड़ न हुजे त तव्हां हीअ न करियो, हू न करियो। यानी जंहिं क़ौम जी पॉलिसी, जंहिं क़ौम जा इदारा, या जेका क़ौम पंहिंजे लाइ जेका हुनजी मर्ज़ी आहे, जंहिं शइ खे हू पसंदि करे थी, उहे जेकॾहिं करे थी त उहा क़ौम आज़ादु आहे। पर जेकॾहिं हुनजी मर्ज़ी सल्ब थिए थी, हुनखे ॿुधायो थो वञे त हीअ न करियो, हू करियो, त पोइ उहा क़ौम ग़ुलाम आहे। अहिड़े नमूने सां क़ौमूं वतन में रहनि थियूं। हर उहो मुल्क आज़ादु आहे जंहिं मुल्क जूं बैन अक़वामी सरहदूं, उन्हनि जो एतिराम क़ाइमु हुजे। को बि ॿाहिरियों माण्हू उहो सरहद टपी अंदरि अचे त उनखे पासपोर्ट ऐं वीज़ा वठिणो पए, यानी उन क़ौम खां इजाज़त वठिणी पवे त तव्हांजे मुल्क में आउं अचां थो, हेतिरनि ॾींहंनि लाइ अचां थो, मुंहिंजो फलाणो कमु आहे,
उहो कमु करे ऐं वरी वापसि वेंदुसि। मिसाल तौरु असां जेकॾहिं सऊदी अरब हज जे लाइ था वञूं, जेको असांजो हिकिड़ो फ़रीज़ो आहे, पर उते बि असांखे उतां जी गवर्नमेंट खां इजाज़त वठणी थी पवे त असां हज करणु तव्हांजे मुल्क में था अचूं, तव्हां महिरबानी करे असांखे इजाज़त ॾियो। ऐं पोइ उहा सऊदी गवर्नमेंट जॾहिं असांखे इजाज़त थी ॾिए त पोइ असां उन मुल्क में दाख़िल थी सघूं था, न त नथा थी सघूं। त अहिड़े नमूने सां आज़ाद मुल्क में को बि ॿाहिरियों माण्हू अंदरि ईंदो त हुनखे उन मुल्क जे सरहदनि जो एतिराम करिणो पवंदो ऐं उन सरहद खां अंदरि टपी वञण लाइ उनखे पासपोर्ट, वीज़ा, इजाज़तनामो वठिणो पवंदो ऐं उन मुल्क जा शर्त क़बूल करणा पवंदा। जेतिरा आदमी रहंदो उन मुल्क जे कानून मूजिबि रहंदो, उन मुल्क जे रिवायतनि मूजिबि रहंदो ऐं उते उन्हनि मुल्क जे निज़ाम सां हुनजो को बि टकराव न थींदो। त इहो हिकिड़ो आज़ादु मुल्क आहे। आज़ादी जो मतिलबु इहो आहे, उहा माण्हू हुजे, क़ौम हुजे, वतन हुजे, माना जिते हुनजी मर्ज़ी जी हुकूमत हुजे, जिते हुनजी मर्ज़ी हले, उहा आज़ादी आहे। ऐं जिते हू ॿिए जी मर्ज़ी ते जीए थो, ॿिए जी मर्ज़ी ते कुझु करे थो, त पोइ उहो ग़ुलाम आहे। त इहो ई आज़ादी जो मफ़हूम हो। मोअज़्ज़िज़ नाज़रीन, तव्हांखे मुंहिंजी गुफ़्तगू कीअं लॻी? जेकॾहिं पसंदि अचे त सिंध वीएन TV खे सब्सक्राइब करणु न विसारींदा। तव्हांजी महिरबानी।